वर्तमान बड़ खबर जहाँ आसी पहुंची आठगड़ मुंडली ब्रिज रे बन्या जल प्रवाहित होउछि। वर्तमान सुधा 5,64,85,000 क्यूसेक जल प्रवाहित होउछि। बन्या पानी धीरे धीरे बढ़िबारे लागिछि। महानदी रे बन्या आसिबार आशंका देखबाकू मिलिछि। जदि मुंडली रे अधिकरू अधिक जल प्रवाहित हुए तेबे महानदीर तलिया अंचल रे बन्या हेबार यथेष्ट संभावना अछि। एने अधिक अपडेट देउछंती आम आठगड़ प्रतिनिधि नृसिंह राउत। आठगड़रू नृसिंह राउत को रिपोर्ट, हर्षिका मीडिया।